जेकर साथ पाके तू कबो मजबूत रहल, अब तू ओकरे के नीचे देखब तो लोग तहार सम्मान का करी। अब बीतल वक्त गवाही देवे या ना देवे, लेकिन आवे वाला वक्त हर बिहारी के सलाम करी। जय बिहार, जय बिहारी। काटा लेके घूमे हमरो से बड़ी सिस्टम बता अरे हाथ में कट्टा और डाल में हथियार रहेला बबुआ, रंगदारी में पूरा बिहार रहेला। जय बिहार, जय बिहारी। बुझी है उठा पर के होई अजवाला के डर नहीं कि होई अपना जिला के रंगबाज, लेकिन हमारा खातिर उ हमार साला ह। जान कह दिया ओकरा से कि ओकर